आगे देखो छठ घाट बड़गांव। अब हमारे पीछे देख रहे हो जो सूर्य तालाब है, सूर्य मंदिर भी ओकरो देखेबो। लेकिन जनता के अनुसार कुछ धर्म ग्रंथ में ये बात लिखल है कि सबसे पहले छठ जो है बड़गांव में ही होले। और यहाँ के की विधि व्यवस्था है, हमारा साथ बनल रही है, देखेबो कितना तैयारी चल रहा है कार्तिक छठ पूजा के। बहुत लंबा चौड़ाई छठ घाट है, पूरा साफ सफाई के कार्य संपन्न हो गए। सब जगह ब्रेकर भी लगावल जा रहे ताकि लोग एकरा से नीचे नहीं उतर सकी सुरक्षा के दृष्टि से। और उस दिन जिस दिन छठ होते है, जिस दिन अर्घ देवल जीते, उस दिन एकरा में बोट के भी व्यवस्था रहे प्रशासन के द्वारा। कहे के मतलब कि यहाँ आबो तो कोई असुविधा नहीं होते, पूरा तैयारी लाइट वाइट के भी देखो पूरा लग रहा है ना। रात रहते तो देखती कैसे तैयारी है, लेकिन दिन में भी देख लो कि लाइट पूरा एकदम चकाचक रहतो पूरा छठ घाट। अगर तू सब आ रहा हो कि कार्तिक छठ में बड़गांव तालाब में छठ करे ले, अर्घ देवे ले, तो सोच रहा हो कि रहबे कहाँ, तो रहे के लिए देख लो बड़का बड़का पंडाल, ऐसे ऐसे ढेरों पंडाल यहाँ बनावल जा रहे पूजा समिति की ओर से। और सबसे बड़ी बात है जर्मन हैंगर के भी व्यवस्था है कि खूब बारिश भी होते तो तू बच सको को। ऐसे ही सब पंडाल में भी बारिश कुछ नहीं करते, तो पूरा तैयारी है तोहरा स्वागत के लिए। बड़गांव पूरा तैयार है सज धज के, बस तोहर इंतजार है, आओ रहे। जगह जगह पानी की भी भरपूर व्यवस्था है, कोई दिक्कत नहीं है, पानी के लिए भी तो सबके सुविधा भरपूर है। सूर्य मंदिर जाए के ही रास्ता को अभी मंदिर के प्रवेश द्वार है, आगे दिखा रही हो। द्वापर काल के मंदिर है और ऐसा मानता है कर कि बड़गांव जब सूर्य तालाब है वहां से स्नान के बाद दंडवत करते हुए मंदिर तक लोग आस्था के पर्व में पहुंचो की अगर दंडवत देते जे वहां सूर्य तालाब में स्नान के बाद आवो कि उनका कुष्ठ रोग से भी मुक्ति मिल जाए है। अब सच्चाई कितना है तो हम नहीं बता सको, लेकिन ऐसा मानता सुनने के मिलो है, इसीलिए भारी संख्या में लोग हर बार यहाँ आवथिन। और खास करके रविवार के भी तो मत पूछो, अन्य दिन भी रविवार के बहुत भीड़ भाड़ रहे, खास करके महिला श्रद्धालु के। और बड़गांव छठ पूजा तो कुछ कहने नहीं को, ओकर नजारा तो देख ही लेबो। बड़गांव के ऐतिहासिक द्वापर काल के सूर्य मंदिर, मंदिर के दाहिने तरफ शिव मंदिर, बाएं तरफ पंचमुखी महादेव, सामने जो है सूर्य मंदिर के गर्भगृह। तोहरा ई वीडियो कैसन लगले बड़गांव सूर्य तालाब के और सूर्य मंदिर के, लाइक शेयर और कमेंट जरूर करके अपना बतेबो। मिट्टी के चूल्हा और जलावे ले आम के लकड़ी के भी पर्याप्त मात्रा में यहाँ दुकान लगल है। तो पूरा तैयारी और विधि व्यवस्था दिखा दिलियो सूर्य तालाब से लेके सूर्य मंदिर तक के कि कितना टंच व्यवस्था है, कितना एकदम रात हो या दिन कोई दिक्कत तोहरा नहीं होता यहाँ आवे के बाद, तोर परिवार के तोर बाल बच्चा के। अब मेला तो मत कहो भाई, ठेलम ठेला तो रहबे करतो, तो व्यवस्था बस तोहर इंतजार है नालंदा के बड़गांव में आवे ले।